चिड़िया बोली चूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। बोली मैना तोता बोला चील बोली बोला कौवा हाथी बोला घोड़ा बोला अल्लाह मालिक अल्लाह मौला। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए शहद की मक्खी शहद बनाए नाम मोहम्मद पढ़ती जाए नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। बोली मैना तोता बोला चील बोली बोला कौवा हाथी बोला घोड़ा बोला अल्लाह मालिक अल्लाह मौला। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए शहद की मक्खी शहद बनाए नाम मोहम्मद पढ़ती जाए नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। बोली मैना तोता बोला चील बोली बोला कौवा हाथी बोला घोड़ा बोला अल्लाह मालिक अल्लाह मौला। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए शहद की मक्खी शहद बनाए नाम मोहम्मद पढ़ती जाए नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। बोली मैना तोता बोला चील बोली बोला कौवा हाथी बोला घोड़ा बोला अल्लाह मालिक अल्लाह मौला। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए शहद की मक्खी शहद बनाए नाम मोहम्मद पढ़ती जाए नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु। एक चिड़िया बोली चूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कूं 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 अल्लाहू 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 अल्लाहू। बोली मैना
رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کون کون کون، کون کون کون، کون کون کون، اللہ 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 اللہ۔ بولی مینا طوطا بولا، چیل بولی بولا کوا، ہاتھی بولا گھوڑا بولا، اللہ مالک اللہ مولا، آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کون کون کون، کون کون کون، کون کون کون، اللہ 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 اللہ۔ بولی مینا طوطا بولا، چیل بولی بولا کوا، ہاتھی بولا گھوڑا بولا، اللہ مالک اللہ مولا، آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کون کون کون، کون کون کون، کون کون کون، اللہ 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 اللہ۔ بولی مینا طوطا بولا، چیل بولی بولا کوا، ہاتھی بولا گھوڑا بولا، اللہ مالک اللہ مولا، آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ